जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आज हवय गणेश चतुर्थी, तो गणेश चतुर्थी के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो आप मन ला। और जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर देना, बेल आइकन दबा देना संगवारी हो। और आज मैं आप मन ला कुछ खास चीज़ दिखाने वाला हूँ, कुछ खास जगह ले जाने वाला हूँ, तो मोर वीडियो में अंत तक बने रहना। और जो भी मोर वीडियो में नया हो तो सब्सक्राइब जरूर कर देना संगवारी हो। तो गणपति बप्पा मोरया, चलथन फिर हमन, आप मन बने रहना मोर वीडियो में अंत तक। संगवारी हो, हमन निकल चुके हैं घर से, आप मन देख सकते हो। और आगे बहुत ज़्यादा भीड़ बने हुए हैं, आप मन ला मैं दिखा दूँ संगवारी हो। यहाँ पूरा गणेश भगवान जी के मूर्ति बने हुए हैं, यहाँ से लेके जाथे संगवारी हो, आप मन देख सकते हो ये दे। तो संगवारी हो, अभी हमन थोड़ा देर में ही ओ जगह में पहुँचने वाला हन, जहाँ पे आप मन ला लेके चलत हन, तो आप मन देखते रहना। तो आप मन देख सकते हो, यहाँ हमन पहुँच चुके हैं सिटी अंदर, और हमन जात हन अभी थोड़ा ही दूर आगे, अउ तो देखते रहना आप मन। और यहाँ देख सकते हो, भव्य पंडाल बने हुए हैं गणपति महाराजा के। तो अभी यहाँ पे रखाए हुए नहीं है संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मैं अभी ठाकुर देव चौक रायपुर रोड पहुंच चुके हूँ, आप मन देख सकते हो। और यहाँ पास आप मन ला खास चीज़ दिखाने वाला हूँ संगवारी हो। और यहाँ देख सकते हो, बहुत ज़्यादा भीड़ भाड़ बने हुए हैं। तो बने रहना संगवारी हो, अभी दिखाने वाला हूँ मैं आप मन ला। तो संगवारी हो, ये हरय ठाकुर देव मंदिर, जहाँ पे भव्य गणेश भगवान जी के मूर्ति स्थापित हो चुके हैं संगवारी हो। गणपति बप्पा मोरया, आप मन भी मस्त दर्शन कर सकते हो संगवारी हो। एकरे सेती तो आप मन ला मैं ये जगह म लेके आए हूँ। बहुत सुंदर, बहुत बढ़िया नज़ारा है संगवारी हो, आप मन देख सकते हो। यहाँ पंडित जी भी पहुँच चुके हैं, अभी थोड़ा देर में ही पूजा अर्चना करने वाला है संगवारी हो, तो आप मन देख सकते हो। बहुत सुंदर यहाँ पे मूर्ति गणेश जी के स्थापित हो चुके हैं, आप मन देखो, दर्शन कर सकते हो। तो संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताना। यहाँ पे भी पूजा चालू हो चुके हैं संगवारी हो, यहाँ देख सकते हो, ये शुरू हो चुके हैं। पंडित महाराज जी पूजा करवात हवय यहाँ पे, आप मन देख सकते हो। बहुत सुंदर यहाँ पे पूजा अर्चना करत हवय और देख सकते हो यहाँ पे बहुत बढ़िया नज़ारा है संगवारी हो। तो आप मन ला यही दर्शन कराए बर यहाँ पे लेके आए हूँ संगवारी हो मैं यहाँ। तो कैसे लगिस आप मन जरूर बताना मोला। देखो ना, बहुत सुंदर यहाँ पे दृश्य और जो मूर्ति स्थापित है, बहुत सुंदर है संगवारी हो। आप मन देखो ना, तो कमेंट में जरूर लिख देना संगवारी हो। गणपति बप्पा मोरया, यहाँ देख सकते हो, बहुत भीड़ भाड़ लगे हुए हैं चौक में। संगवारी हो, तो मैं पहुंच चुके हूँ अपन कबीरधाम जिला के गांधी मैदान। आप मन ला मैं दिखाने वाला हूँ, यहाँ पे भव्य गणेश जी के मूर्ति स्थापित हो चुके हुए हैं। तो आप मन ला मैं दिखा दूँ संगवारी हो, और थोड़ा से अंधेला भी हो चुके हैं, काबर कि यहाँ शाम को ही गणेश जी के स्थापना होथे संगवारी हो। तो अभी आप मन बने रहना, आप मन ला मैं दिखाने वाला हूँ यहाँ। तो देख सकते हो आप मन, अंधेला हो चुके हवय अभी तो यहाँ, और मस्त चारों मुड़ा ऐसे लाइटिंग लगे हुए संगवारी हो। ये हरय हमर गांधी मैदान, जहाँ आप लेके आए हूँ आप मन ला। और यहाँ सामने में देख सकते हो भव्य गणपति महाराजा स्थापित हो चुके हैं, आप मन देख सकते हो वहाँ पास। तो अभी पास से दिखाऊँ संगवारी हो, अभी तो मैं आप मन ला ये गांधी मैदान दिखाए हूँ, तो देखते रहना। तो संगवारी हो, अभी आप मन ला मैं गणेश जी के दर्शन कराने वाला हूँ पास में ले जाके, तो आप मन बने रहना और देखते रहना। यहाँ देख सकते हो भव्य पूरा तैयारी चारों तरफ हुए है, तो मैं आप मन ला पास से दिखात हूँ संगवारी हो, तो बने रहना। यहाँ पे भी अभी पूजा चालू हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, वहाँ पूजा पाठ होवत हवय। तो आप मन गणपति महाराज जी के दर्शन कर सकत हो संगवारी हो, बहुत सुंदर यहाँ पे देख सकत हो स्थापित हो चुके हे। तो संगवारी हो, कैसे लगिस यहाँ के गणपति महाराज, आप मन कमेंट करके जरूर बताना। अउ अभी हमन जात हन अपन घर। अउ आज के वीडियो मोर यही रहिस हे कि मोर यहाँ के गणपति आप मन ला दिखाए के कोशिश करे हों अउ दिखाए बर लेके आए रहों संगवारी हो। तो कैसे लगी जरूर बताना। और बस गणपति बप्पा मोरिया, अब हमन जात हन घर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।